ससुरा में रहती दवर के उठवती बड़ा कष्ट बा तोहके का पता कितना हम मानी ला उनके एही से न गिरल बारे। ससुरा में रहती दवर के उठवती नैहरा में लागेला शरमवा तो गिरल बा सजनवा भौजी। देखा ढेर सिफारिश मत करवावा नहीं तो एक बात कह देते। का हो? सुनो बोला। पिया के दर्द नाही हमसे सहाय। अरे हाँ हो मन भूत करेलू। हाँ भैया से कही मोर कोई दबिदाही पिया के दर्द नहीं हमसे सहाय। भैया से कही मोर कोई दबिदाही निक नहीं लागे पानी दोनों तो गिरल बा सजनवा ए भौजी। अरे ओकर साइकिल लेके चलावे ना आवेला का? ढेर मत बोला भौजी। लागत तोहार मरद तुरंत का जमाने का बा। इतना तो हर सिफारिश ना करती अगर हमो के कोनो दिक्कत यहाँ ना होत। हाँ दिक्कत तो बड़ा बढ़िया बा। अब देखो तारू सब इधर उधर बैठल जाए तो कोई का कही। सही बात बा। सुनो बोला। दुआरा पे बाबूजी आ भैया अंगनवा कैसे के जाई हम पिया के समहनवा। दुआरा पे बाबूजी आ भैया अंगनवा कैसे जाई हम हो पिया के समहनवा। थर थर कापेला बदनवा तो गिरल बा सजनवा ए भौजी। ससुरा में रहती दवर के उठवती बड़ा कष्ट बा। तोहके का पता कितना हम मानी ला उनके एही से न गिरल बारे। ससुरा में रहती दवर के उठवती नैहरा में लागेला शरमवा तो गिरल बा सजनवा भौजी।